जय। भारत माता की दुलौरिन बेटी सियाराम, भारत माता की दुलौरिन बेटी, जेला कहे जाथे छत्तीसगढ़ महतारी। अइसन छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा म बसे पावन धरा पावन ग्राम, जेला पचेड़ा कहे जाथे। अइसन पचेड़ा के पावन भुइयां ला जय भवानी राम धुनी मंडली, ग्राम मथुरडीह, पोस्ट अछोटा, तहसील व जिला धमतरी के लइका मन डहर ले कोटि स दंडवत प्रणाम हे सियाराम। आवन सियाराम, मोर पिता तुल्य सियान मन के पावन चरण में प्रणाम हे। वात्सल्यमय, करुणामय, ममतामय सियाराम। नान नान छोटे छोटे लव कुश के समान बैठे मोर भाई बहिनी मन के संग संग नौजवान ऊर्जावान मोर संगवारी मन, संग संग धर्म मंच के आयोजन करइया जम्मो आयोजक परिवार, अध्यक्ष महोदय, उपाध्यक्ष महोदय, सचिव महोदय, संरक्षक महोदय, आप जम्मो के श्री चरण में सियाराम। संग संग गुत्तुर गुत्तुर बोली के माध्यम से अवइया जवइया गवइया बजइया सुनइया सबो के मन ला प्रशंसा के पुल बंधइया आदरणीय हमर बड़े भैया उद्घोषक जी के पावन चरण प्रणाम हे। संग संग ध्वनि विस्तार के माध्यम से जतिक भी जीव हे, जेकर राम नाम पहुंचावत हे, अइसन हमर ध्वनि विस्तारक भैया आदरणीय जी के श्री चरण में शत शत प्रणाम हे। जेकर कहे जाए अनुकंपा से आज हमला आप मन के बीच में हरि कथा कहे के अवसर मिले हे सियाराम। अइसन भैया के श्री चरण में जय भवानी राम धुनी मंडली, ग्राम मथुरडीह के नान्हे नान्हे लइका मन डहर ले कोटि स दंडवत प्रणाम हे, सादर स्वीकार करिहो सियाराम। मोहनी तोला डारे रे भैया दीवाना, माया भुला गे, माया भुला गे, माया भुला गे राम। ये माया भुला गे, माया भुला गे, माया भुला गे राम। जाबे के नहीं बता दे रामा, जाबे के नहीं बता दे रामा, जाबे के नहीं बता दे रामा, जाबे के नहीं बता दे रामा। नहीं गाबे राम, नहीं पाबे राम, राम मोहनी तोला डारे रे भैया दीवाना। माया भुला गे, माया भुला गे, माया भुला गे राम। ये माया भुला गे, माया भुला गे, माया भुला गे राम। ए, माया भुला गे, माया भुला गे, माया भुला गे राम। ये माया भुला गे, माया भुला गे, माया भुला गे राम। बड़े आनंद के बात सियाराम, अउ बड़े धन्यता के बात, आज आपके पावन ग्राम पचेड़ा में कथी सियाराम। राम राम सीताराम। राम कथा के आयोजन होवत हे सियाराम, जेम राम कथा में हमर जैसे अबोध बालक ला राम कथा कहे के अवसर दे हो कथी सियाराम। राम राम सीताराम। ये लइका के वाणी ला पवित्र करे के जो अवसर प्रदान करे हो सियाराम, एकर बर आप जम्मो के श्री चरण में दंडवत प्रणाम हे कथी सियाराम। राम राम सीताराम। आवन सियाराम, संत मन कथे गा, राम हरि अनंत हरि कथा हे अनंता। रामा सिया रामा। रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। हे रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। दाई हो भैया हो, हरि के कथा हे अनंत हे अपार हे कथी सिया राम। राम राम सीता। जेन कथा ला बड़े बड़े वक्ता मन हे तेन बखान नइ कर सकिस सिया राम। यहाँ तक हजार मुख वाले शेषनाग हे तेन नेटी नेटी करके बखान करिस कथी सिया राम। राम राम सीता। पर प्रभु के कथा के महिमा के पार नइ लगा सकिस सिया राम। तो हम तो अबोध बालक एन कथी सिया राम। राम राम सीता राम। अब मति अनुसार मैं राम गुण गाऊं, रामा सिया रामा। रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। रामा सिया रामा सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा। दाई हो, मति के अनुसार से प्रभु के कथा ला आप मन के बीच में रखे के प्रयास करहूं कथी सिया राम। राम राम सीता राम। कथा के नाम हे गा नंदी जन्म सिया राम। नंदी कोन ए दाई? नंदी भगवान भोलेनाथ के सवारी कथी सिया राम। राम राम सीता। संत मन कथे गा नंदी यानी ये शरीर, अउ ये शरीर में जो आत्मा बसे हे, वही शिव ए कथी सिया राम। राम राम सीता राम। जेन मानव शरीर में भगवान भोलेनाथ विराजमान हे सिया राम, ये मान के चलो शरीर हे तेन नंदी हरे कथी सिया राम। राम राम सीता। ये शरीर के द्वारा, ये जीव के द्वारा आत्म चिंतन होना चाहिए कथी सिया राम। राम राम सीता। तभे भगवान भोलेनाथ ला पाबो सिया राम। नंदी जन्म एक अइसे कथा हे दाई, जेन कथा मा एक कुंवारी लड़की रथे, जेन कुंवारी अवस्था में अम्मल में हो जाथे, गर्भ धारण कर लेथे। हमर डहन छत्तीसगढ़ी में आधा सीसी कथी सिया राम। राम राम सीता राम। अब देखो दाई हो, कुंवारी लड़की हे तेन कुंवारी अवस्था में अम्मल में होही, गर्भ धारण करही सिया राम। जेन दिन नोनी के शादी होही दाई, तिही दिन लइका ला जनम दिही कथी सिया राम। राम राम सीता। बड़ा विचित्र कथा हे सिया राम। काबर आज भी देखन सिया राम, समाज में अइसन घटना हे तेन हा घटत हे। आज भी हमर नौजवान बहिनी मन ह तेन अइसन शिकार होवत हे सिया राम, जेकर से समाज में, गांव में, परिवार में बुरा प्रभाव पड़त हे कथी सिया राम। राम राम सीता राम। आवन सिया राम, हमर झांकी के माध्यम से, हमर कथा के माध्यम से सीख लेबो कथी सिया राम। राम राम सीता राम। अउ भजो मन सिया रामा, सिया रामा, सिया रामे राम। एक समय के बात हे सिया राम, काशीपुरी नाम के नगर रहय दाई, जिहां के राजा के नाम रहय राजा चंद्रसेन कथी सिया राम। राम राम सीता राम। अउ भजो मन सिया रामा, सिया रामा, सिया राम राम। भज मन सिया रामा, सिया रामा, सिया राम राम। मन मोर झूमे नाचे, मन मोर झूमे नाचे, गुनगुनावे तोर गाना राम। भज मन सिया रामा, सिया रामा, सिया राम राम। भज मन सिया रामा, सिया रामा, सिया राम राम। राजा चंद्रसेन सिया राम नगर के नगरवासी मन ला बेटी बेटा के तरह माने, भूखे ला भोजन खिलाए, प्यासे ला पानी के पिया राजा ए कथी सिया राम। राजा के धर्म पत्नी रहय दाई, रानी के नाम रहय रानी प्रभावती कथी सिया राम। राम राम सीता राम। रानी प्रभावती बड़ा पतिव्रता नारी हे सिया राम, पति के चरण के सेवा ल बजावत हे सिया राम। अइसे राजा रानी राजपाट ला चलावत रहय दाई। राजा हे ते मंत्री ला कहे बर लगथे, ये मंत्री! जय जय महाराज। मंत्री, ये बता, मोर नगर के नगरवासी मन सब आनंद मंगल हे ना, सब खुशी पूर्वक हे ना जी कथी सिया राम। राम राम सीता राम। हाँ महाराज, सब आनंद मंगल हे, सब खुशी पूर्वक हे महाराज। अउ एक बात सुने हो महाराज? का बात हे मंत्री? हमर नगर के नगरवासी मन हा आप ला राजा नहीं, आप ला राजा नहीं, आप ला देवता मानथे। शाबाश, शाबाश मंत्री, तूने मुझे खुश कर दिया। कथे सियाराम। राम राम सीताराम। त उही काशीपुरी में एक देवार रहय, एक देवानी हे तेन भिक्षा मांगे बर पहुंचथे। कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ रामा हे, रामा हे, रामा हे, रामा हे, रामा भजो सिया राम। राम हे, राम हे, राम हे, राम हे, राम भजो सिया राम। राम हे, राम हे, राम हे, राम हे, राम भजो सिया राम। राम हे, राम हे, राम हे, राम हे, राम भजो सिया राम। राम हे, राम हे, राम हे, राम हे, राम भजो सिया राम। राम हे, राम हे, राम हे, राम हे, राम भजो सिया राम। अरे कोन रे, काकर आँखी कान नइ दिखत हे, झपटावत हे, या जाने वाले। देवार देवरी एक्सीडेंट हो गे सियाराम। देवार कथे, या जाने वाली। वो देवनिन के तीर में जाके देखे सियाराम। वो देवनिन कोनो नइ रहय। ओकरे घर के ओकर गोसानिन ए कथे सियाराम। राम राम सीता। वो कथे, ये रामदसिया के दाई, ते कते डहर ले आगे वो, कते डहर ले आगे कथे सियाराम। राम राम सीता। ये रामदसिया के पापा, मैं तुमन ला देखों, वहा दे पचेड़ा जात हे, तुंहर पीछू पीछू आगेंव कथे सियाराम। राम राम सीताराम। अच्छा, आय बर आगे, ये गली में ते जाबे, ये गली में मैं जाहूं, घरो घर भिक्षा मांग लेबो, धर के मथुरा डहर जाबो कथे सियाराम। राम राम सीता। ये रामदसिया के दाई, मैं सुने हों, काशीपुरी के राजा ला बड़ा दानी राजा ए कथे सियाराम। चलो ओकरे शरण में जाबो, भिक्षा ला मांग लेबो कथे सियाराम। राम राम सीता। अउ चलव, चलव, चलव देवी कान लागे राम, काशीपुर के बागला भैया पकड़न लागे राम। हे राम हे राम हे राम हे राम हे राम भजो सिया राम। राम हे राम हे राम हे राम हे राम भजो सिया राम। महाराज की जय हो, महाराज की जय हो। खुश रहो देवार, खुश रहो। मोर काशीपुरी में आए के का कारण हे? सब आनंद मंगल तो होना जी कथे सियाराम। राम राम सीताराम। ये महाराज, आप तो देखत हो सियाराम, एती ला देख ले, ओती ला देख ले, चारों कोती ला देख ले। ये दे महाराज, ये तन ला ढाके बर कपड़ा दे देते, खाए बर चाउर दार दे देते। मंत्री, आज मैं का सुनत हंव, मोर नगर में कोनो कपड़ा के आवश्यकता पड़त हे, कोनो चाउर दार के आवश्यकता पड़त हे। जा मंत्री, इकर लिए कपड़ा के व्यवस्था कर दे, खाए बर चाउर दार के व्यवस्था कर दे। हाँ महाराज, महाराज, ये महाराज, ये दे महाराज, ये दे कथे सियाराम। राम राम सीताराम। आज राजा हे तेन देवार ला सोना चांदी के हार देवत हे सियाराम, देवानिन ला साड़ी देवत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। देवार ला सोना चांदी के हार मिले ना, देवार भारी खुश हो गे। देवार कथे, ये धक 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 धक, ये, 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 हो, हो, यहा दे राजा हे तेन सोना चांदी के हार दे हे रे बाबा, मजा मारो रे बाबा कथे सियाराम। राम राम सीताराम। एती देवानिन ला साड़ी मिल गे। देवानिन रहय तुरता धुरा साड़ी ला पहिरिस। पहिरिस तहन का पूछबे, भारी मुचुर मुचुर करत हे। वो कथे, ये ला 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 ला, ये, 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 ओ हो रामदसिया के दाई, ते तो भारी सुंदर दिखत हस या। ओ का कहिथे, ब्यूटीफुल कथे सियाराम। राम राम सीताराम। देवार ब्यूटीफुल कहि दिस सियाराम। देवानिन पढ़े लिखे नइ रहय, ब्यूटीफुल ला काला जानही। ओ कथे, रामदसिया के पापा, मैं बने बने पहिरे हंव, त तुमन का कोड़ो बोड़ो गोठियाथव न हो कथे सियाराम। राम राम सीताराम। ये रामदसिया के दाई, ते ब्यूटीफुल ला नइ जानेस वो? नहीं, ब्यूटीफुल कोन ला कथे जानथस? कोन ला कथे? ये बढ़िया बढ़िया दिखत हे, ये सुंदर सुंदर दिखत हे। तिही ला ब्यूटीफुल कथे सियाराम। राम राम सीताराम। आई त मैं ब्यूटीफुल दिखत न हो कथे सियाराम। राम राम सीताराम। अरे बही ते ब्यूटीफुल दिखत हस। अब एक काम करबो, चल डेरा डहर जाबो। काबर डेरा में लोग लइका मन हे तेन हा भूख प्यास के मारे रोवत होही रे बही। चल डेरा डहर जाबो कथे सियाराम। राम राम सीताराम। देवा रे देवरी मोटरा जांगरा धर लिस सियाराम। वह तो डेरा डहर बर जावत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। येती राजा रानी के संतान रहे सियाराम, जेन बेटी के जात हे कथे सियाराम। राम राम सीताराम। बेटी के नाम रहे गंगाधारी सियाराम, पर बेटी के नाम गंगाधारी काबर पड़िस सियाराम? गंगाधारी के माँ रहे दाई, जब गंगाधारी ल पेट में रथे सियाराम, गंगा नदी में स्नान करे बर जाथे दाई, गंगा के चलती धार में पानी भीतरी बेटी ला जनम दे देथे कथे सियाराम। राम राम सीताराम। ओकर सेती बेटी के नाम रथे गंगाधारी सियाराम, जेला दाई ददा प्यार से गंगा के नाम से पुकारे कथे सियाराम। राम राम सीताराम। राजा चंद्रसेन हे तेन रानी प्रभावती ल कथे, रानी प्रभावती, भगवान हे तेन आज हमला बुढ़त काल में एक संतान दे हे, जेन बेटी ए कथे सियाराम। राम राम सीताराम। जेन बेटी ल मैं हर नानचुन ले पाल पोस के बड़े करे हों रानी, जब तक मोर बेटी ल नहीं देखों ना, मोला चैन नहीं मिले। आखिर मोर बेटी हे तेन कहाँ हे रानी? बता ना रानी, वो बेटी ल मोर नजर से कभी ओझल होय बर नहीं देंव। आज मोर बेटी ल देखे बर मोर नैना तरसत हे रानी। बता ना रानी, हमर गंगा हे तेन कहाँ हे कथे सियाराम। राम राम सीताराम। मैया कथे, स्वामी, ते बेटी ल पूछथस ना, ओ दे, हमर बेटी हे तेन आवत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। बेटी गंगा बड़ा रूपवती गुणवती कन्या हे सियाराम। दाई ददा के चरण में प्रणाम करत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ कहत हे का, ये पइयां लागव राम, ये पइयां लागव राम, ये लागव जी पइयां राम रमइया लागव राम, लागव तोर पइयां राम रमइया लागव राम, पइयां लागव राम, ये पइयां लागव राम, ये पइयां लागव हो, लागव हो, लागव राम। लागव तोर पइयां राम रमइया लागव राम, लागव तोर पइयां राम रमइया लागव राम। बेटी रहय दाई, माँ ला केहे बर लगथे, ये माँ, मोला आके देतिस माँ, ते मोकर सहेली सहेली में तनी घूम के आ जातो ना माँ। अई माँ, मोला जान दे निया कथे सियाराम। राम राम सीताराम। मैया कथे, बेटी गंगा, अभी अभी आयस मोर हीरा, अउ ते अभी अभी जाहूं कथस बेटी, ते ना जा गंगा, ते ना जा कथे सियाराम। राम राम सीताराम। नहीं माँ, मोर सहेली मन मोला देखत होही ना माँ। अई माँ, मोला जान दे निया कथे सियाराम। राम राम सीताराम। ना बेटी गंगा, ते ना जा मोर हीरा, जब तक तोर पिता तोला नहीं देखे बेटी, ओला चैन नहीं मिले सियाराम, ते ना जा कथे सियाराम। राम राम सीताराम। बेटी गंगा हे तेन माँ ला विवश करे बर लगी सियाराम। मोला जान दे ना माँ, मोला जान दे ना, कहन लागे कथे सियाराम। राम राम सीताराम। मैया कथे, ठीक हे बेटी गंगा, जाए बर जाबे मोर हीरा, अपन रस्ता में जाबे बेटी, अपन रस्ता में आबे कथे सियाराम। राम राम सीताराम। बेटी गंगा रहे दाई, माँ के प्रणाम करे। बेटी हे तेन धीरे धीरे चलत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। महाटी में जाके खड़े होगे सियाराम। गंगा विचार करथे, भगवान, कहीं मोर दाई ददा हे तेन मोर बारे में कोई शंका तो नहीं करत होही कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ सच बात हे सियाराम, बाढ़े जवान बेटी के हर माता पिता चिंता करथे दाई। वइसने ढंग ले राजा चंद्रसेन हे तेन चिंता करे बर लग गे। आज रानी प्रभावती ल कथे, रानी प्रभावती, आज मोर बेटी गंगा ला देखथंव सियाराम, जेन सज्ञान होय बर जात हे रानी, जेन बेटी ल मैं हर नानचुन ले पाल पोस के बड़े करे हों, मोर आँखी से कभी ओझल होय बर नहीं देंव रानी। अगर वो बेटी के शादी ला कर दूं भगवान, ये मोर नगर ला छोड़ के चल दिही मालिक। आज तैं मोला बेटी काबर दे प्रभु? ये बेटी के जगह बेटा बना के भेजे रहते मालिक, मोर राज के उत्तराधिकारी होतिस, मोर डीह के दिया के जलइया होतिस मालिक, मोर बुढ़ापा के सहारा होतिस प्रभु। अउ आज तैं मोला बेटी काबर दे भगवान, बेटी काबर दे कथे सियाराम। राम राम सीताराम। राजा रानी के आंख से आंसू निकल गे दाई। बेटी गंगा महटी में खड़े खड़े दाई ददा के बात ल सुनत रहय मैया। आज बेटी के आंख से दर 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 आंसू बहत हे भगवान। आज मैं का सुनत हंव मालिक, मोर जनम से मोर दाई ददा हे तेन दुखी हे, अउ धिक्कार हे मोर जइसे बेटी ह, जेन दाई ददा के सेवा ला नइ बजा सकहूं मालिक। आज तैं हर मोला बेटी के जनम काबर दे भगवान, बेटी के बजा बेटा बना के भेजे रहतेस मालिक। जिंदगी में मोर दाई ददा के सेवा ला बजा लेतेंव भगवान। मैं का करंव प्रभु, कहां से मोर दाई ददा के लिए बेटा लांव, कहां से संतान लांव भगवान? मोला अक्कल दे, मोला बुद्धि दे कथे सियाराम। राम राम सीताराम। गंगा सोचे बर लग गे सियाराम। गंगा कथे, हाँ, इही मोर काशीपुरी में भगवान भोलेनाथ के मंदिर हे सियाराम। उही मंदिर में जाके भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करके, आज प्रसन्न करके, दाई बर बेटा, दाई बर बेटा, दाई बर बेटा मांग लूहूं कथे सियाराम। राम राम सीताराम। बेटी हे तेन अइसन विचार कर लिस सियाराम। आज गंगा हे तेन पूजा के थाली ल धर के निकलत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। कथे, हे भगवान भोलेनाथ, तोर मंदिर बर आत हंव प्रभु, मोला दर्शन दे देबे। दाई बर बेटा, दाई बर बेटा, अर्थात भाई मोला दे देबे कथे सियाराम। राम राम सीताराम। नोनी हे तेन पूजा के थाली धरे हे सियाराम। पूजा के थाली में का का धरे हे? धोवा धोवा चाउर धरे हे, बेल पतिया धरे हे, अउ सुंदर तीन सिया रस्ता में खड़े हे कथे सियाराम। राम राम सीताराम। गंगा विचार करथे भगवान, जइसे रामचंद्र जी हे तेन सबरी ला तारिस, केंवट ला उबारिस, वइसने ढंग ले महूं ला तार लेबे कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ सबरी ला तारे रामा, केवट ला तारे हो रामा, पापी रावण ला तैं हा मारे रघुराई रामा, पापी रावण ला तैं हा मारे राम। राम भजो रामा सिया, रामा भजो सिया राम, रामा भजो रामा सिया राम। राम भजो रामा सिया राम, भजो ना सिया राम, सिया रामा भजो राम। राम भजो रामा सिया राम, भजो ना सिया राम, सिया रामा भजो राम। सबरी ला तारे रामा, केवट ला तारे हो रामा। सबरी ला तारे रामा, केवट ला तारे हो रामा। सबरी ला तारे रामा, केवट ला तारे हो रामा। पापी रावण ला तैं हा मारे रघुराई रामा, पापी रावण ला तैं हा मारे मोरे राजा रामा, पापी रावण ला तैं हा मारे राम। बेटी गंगा रहय सियाराम। भगवान भोलेनाथ के मंदिर में पहुंच गे, कथे, हे भगवान भोलेनाथ, तोर मंदिर में आ गे हंव प्रभु, मोला दाई बर बेटा, दाई बर बेटा, दाई बर बेटा दे देबे कथे सियाराम। आज गंगा हे तेन भगवान भोलेनाथ ला प्रसन्न करे के खातिर सियाराम धोवा धोवा चौंर चढ़ावत हे, बेल पतिया चढ़ावत हे, गंगा जल में नहावत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ कहाथे का, गंगा जल मा तोला नहाऊं, बेल पतिया तोला चढ़ाऊं, गंगा जल मा तोला नहाऊं, बेल पतिया तोला चढ़ाऊं। सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले, सुन ले ना मोरो गुहार राम। तोला गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार, राम। गाड़ा गाड़ा हे जोहार, भोले बाबा गाड़ा गाड़ा हे जोहार, हो राम। ये दे सियाराम। आज गंगा हे तेन भगवान भोलेनाथ ला प्रसन्न करे के खातिर धोवा धोवा चौंर चढ़ा डरिस, बेल पतिया चढ़ा डरिस, गंगा जल में नहा डारिस कथे सियाराम। पर भगवान भोलेनाथ हे तेन दर्शन नइ देवत हे। गंगा कथे, हे भगवान भोलेनाथ, अइसे मोर पूजा पाठ में काय गलती होगे प्रभु, जेकर कारण से मोला दर्शन नइ देथस भोलेनाथ, मोला दर्शन दे दे। दाई बर बेटा, दाई बर बेटा, दाई बर बेटा दे दे कथे सियाराम। नोनी हे तेन करुण पुकार लगावत हे सियाराम, पर भगवान भोलेनाथ दर्शन नइ देवत हे। गंगा कथे, ठीक हे भगवान भोलेनाथ, तोर चरण के सौगंध हे, जब तक तैं मोला दर्शन नइ देबे, ये मंदिर से जाने वाली नहीं हों कथे सियाराम। चाहे मोर प्राण क्यों ना चली जाए भगवान, तोला दर्शन देना पड़ही कथे सियाराम। राम राम सीताराम। भगवान भोलेनाथ हे तेन दर्शन नइ देवत हे सियाराम। गंगा कथे, ठीक हे भगवान, आज इही मंदिर में मुड़ी ला कचार कचार के आत्महत्या कर लेहूं, तोला दर्शन देना पड़ही कथे सियाराम। राम राम सीताराम। गंगा हे तेन भगवान भोलेनाथ के शिवलिंग में आज मुड़ी ला कचारे बर लग गे, कथे दर्शन दे दे, दर्शन दे दे, दर्शन दे दे। नोनी हे तेन मुड़ी ला कचारत हे, गंगा के मुड़ी हे तेन हा फूट गे। गंगा के मुड़ी ले खून के धारा निकलत हे सियाराम। शिवलिंग हे तेन खूने खून होवत हे, मंदिर में खून बोहावत हे। गंगा बेहोश होके गिर गे। जइसे बेहोश होके गिरे सियाराम, आज गंगा के मुख से इही शब्द निकलत हे, बेटा, बेटा, बेटा दे दे कथे सियाराम। राम राम सीताराम। अब प्रभु ला गोहार लगावत हे, कहाथे का? मान झूठा सही दुनिया को दिखाने आजा राम। मान झूठा सही दुनिया को दिखाने आजा राम। तुम किसी और से मिलने के बहाने आजा राम। तुम किसी और से मिलने के बहाने आजा राम। हे राम, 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 हे राम। मान झूठा सही दुनिया को दिखाने आजा राम। मान झूठा सही दुनिया को दिखाने आजा राम। किसी और से मिलने के बहाने आजा राम। किसी और से मिलने के बहाने आजा राम। मान झूठा सही दुनिया को दिखाने आजा राम। मान झूठा सही दुनिया को दिखाने आजा राम। किसी और से मिलने के बहाने। योऽस्तु, योऽस्तु, तथास्तु। भगवान भोलेनाथ रहय सियाराम, साक्षात दर्शन दे दिस अउ आशीर्वाद दे के अंतर्ध्यान होवत हे कथी सियाराम। राम राम सीताराम। अब देखव सियाराम, नोनी का मांगत रहिसे, दाई बर बेटा, दाई बर बेटा, अर्थात अपन बर भाई। जइसे नोनी बेहोश होके गिरिस सियाराम, दाई बर बेटा कहे ल छोड़ के बेटा, बेटा, बेटा दे दे कथी सियाराम। राम राम सीताराम। भगवान भोलेनाथ हे तेन दर्शन देथे सियाराम अउ आशीर्वाद देथे। जइसे आशीर्वाद देथे, ओ आशीर्वाद हे तेन हा जेन बेटी गंगा कुमारी रहय सियाराम, ओकर कोख में जाके प्रवेश हो जथे कथी सियाराम। राम राम सीताराम। ओतकी बेखर ले जेन बेटी गंगा कुमारी रहय सियाराम, वो तो महतारी में परिवर्तन होवत हे कथी सियाराम। राम राम सीताराम। बेटी गंगा हे तेन होश संभालिस सियाराम, अउ होश संभाल के राजभवन बर जावत हे कथी सियाराम। राम राम सीताराम। येती समय हे तेन धीरे धीरे बीतत हे सियाराम। 1 महीना, 1 ले 2, 2 ले 3 महीना होवत हे कथी सियाराम। राम राम सीताराम। आज गंगा हे तेन 3 महीना के गर्भ धारण करे हे कथी सियाराम। राम राम सीताराम। अरे रामा रामा, रामा रामा, रामा भजो सिया राम। राम हरे राम हरे राम हरे राम, रामा भजो सिया राम। रामा रामा, रामा रामा, रामा रामा, रामा रामा, रामा भजो सिया राम। राम हरे राम हरे राम हरे राम, रामा भजो सिया राम। ये राम हरे राम हरे राम हरे राम, रामा भजो सिया राम। ये राम हरे राम हरे राम हरे राम, रामा भजो सिया राम। ये दे सिया राम। 3 महीना के गर्भ धारण करे हे कथी सिया राम। राम राम सीताराम। अउ 3 महीना ले रामा, 4 महीना राम, अउ बेटी के कोख ला दाई होने लागे राम। तब वही गा समय के दाई बेरा आवे राम। बेटी ह मन मा बिचारत हे राम। रामा रामा, रामा रामा, रामा रामा, रामा रामा, रामा भजो सिया राम। राम हरे राम हरे राम हरे राम, रामा भजो सिया राम। ये राम हरे राम हरे राम हरे राम, रामा भजो सिया राम। ये राम हरे राम हरे राम हरे राम, रामा भजो सिया राम। ये दे सिया राम। 4 महीना, 4 ले 5, 5 ले 6 महीना होगे कथी सिया राम। राम राम सीताराम। आज कुंवारी अवस्था में गंगा हे तेन 6 महीना के गर्भ धारण करे हे दाई, त कहीं अनुभव होवत हे सिया राम। दाई हो, कतको झन तो माला जपत हे कथी सिया राम। राम राम सीताराम। एक ठो मंडली अउ देखना हे सिया राम, तहन तो दिन भर जपना हे कथी सिया राम। राम राम सीताराम। दाई हो, ये बेटी कुंवारी हे, कुंवारी अवस्था में 6 महीना के गर्भ धारण करे हे सिया राम, त कहीं अनुभव करत हो? आई, कसे बक्खा के कथी सिया राम। राम राम सीताराम। समझ नहीं आथे सिया राम, सही बात हे, काबर समझ नहीं आथे? आज के वर्तमान परिवेश में देखन सिया राम, जेन दीदी जेन महतारी गर्भ धारण करथे दाई, उकर पेट नजर आथे। आज गंगा कुंवारी हे, कुंवारी अवस्था में गर्भ धारण करे हे, लेकिन गंगा के पेट के नजर नहीं आथे कथी सिया राम। राम राम सीताराम। त गंगा कइसे अम्मल में हे सिया राम? गंगा के कोख हे तेन हा पेट भीतरी लुका गे हे कथी सिया राम। राम राम सीताराम। अर्थात गंगा हे तेन गुप्त रूप से मलमे हे सियाराम, जेकर कारण से गंगा के पेट के नजर नइ आवत हे कथे सियाराम। आज बेटी गंगा हे तेन शयन कक्ष में बइठे हे दाई, लिटी लिटी रोंघावत हे, पीची पीची थूकत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। नोनी के तबीयत हे तेन खराब हो गे हे। येती राजा चंद्रसेन हे तेन रानी प्रभावती ल कथे, रानी प्रभावती, मोर बेटी गंगा कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला पता नइ हे। आखिर मोर बेटी हे तेन हा कहाँ हे कथे सियाराम। राम राम सीताराम। मैया कथे, स्वामी, तुमन बेटी ले पूछो ना, हमर बेटी गंगा के तबीयत भारी जोर से खराब हे स्वामी, वो तो शयन कक्ष में हावे कथे सियाराम। राम राम सीताराम। का मोर बेटी के तबीयत खराब हे, मोर गंगा के तबीयत खराब हे? मंत्री, एक काम कर मंत्री, जा ते धनवंतरी मुनि ला बुला के ला, वो तो योगी पुरुष हे, जरूर मोर बेटी के इलाज ला करही कथे सियाराम। राम राम सीताराम। हाँ महाराज, मैं अभी जात हों, धनवंतरी मुनि ला बुला के लावत हों कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ गुरु के बाना को बांधे बाना राम, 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 गुरु के बाना को बांधे बाना राम। ये दे सियाराम, धनवंतरी मुनि आगे, राजा रहत धनवंतरी मुनि के प्रणाम करे, कथे, गुरुदेव, ना जाने मोर बेटी ला का बीमारी लगे हे, मोर बेटी के इलाज कर दे तो कथे सियाराम। ठीक हे राजन, अइसन बात हे ते अभी तोर बेटी के इलाज कर देथों, अइसे कहिके धनवंतरी मुनि हे तेन गंगा के तीर में जाके सुंदर गंगा के हाथ ला सुंदर देखत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। विचार करत हे कथे, वाह भगवान भोलेनाथ, कइसन तोर लीला, कइसन तोर माया। आज मैं का देखत हों कथे सियाराम। राम राम सीताराम। आज गंगा हे तेन कुंवारी हे सियाराम, अउ कुंवारी अवस्था में गर्भ धारण करे हे, अउ ये राजा के बेटी ए कथे सियाराम। राम राम सीताराम। अगर राजा ला बता देथों ना, तोर बेटी हे तेन कुंवारी अवस्था में गर्भ धारण करे हे, राजा गुस्सा के मारे बेटी ला मार डारही। बेटी के पेट में जो बालक पलत हे सियाराम, तेकर मौत हो सकथे। मोला बाल हत्या के पाप लग सकथे कथे सियाराम। राम राम सीताराम। ना, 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 भोलेनाथ, मैं अइसे गलती नइ कर सकों सियाराम। तोर वरदानी पुत्र ला जरूर मैं दुनिया में लाके रहूं कथे सियाराम। राम राम सीताराम। धनवंतरी मुनि रहय, राजा के तीर में जाके कथे, महाराज, घबराए के कोई बात नहीं हे, चिंता के कोई बात नहीं हे राजा। एक काम करो सियाराम, जतना जल्दी हो सके तोर बेटी के हाथ ला तेहर पीला कर दे, तोर बेटी के तेहर शादी कर दे कथे सियाराम। राम राम सीताराम। अब मोला दो बिदा, मैं चलों आश्रम बर कथे सियाराम। राम राम सीताराम। धनवंतरी मुनि हे तेन बिदा लेके आश्रम बर जावत हे सियाराम। येती राजा हे तेन मने मन में गुने बर लगत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। राजा कथे, वास्तव में सियाराम, आज मोर बेटी गंगा हे तेन सज्ञान हो गे हे, शादी के योग्य हो गे हे, पर कोन राजकुमार के साथ में शादी करों सियाराम, जेन मोर बेटी ला सुखी पूर्वक रखही कथे सियाराम। राम राम सीताराम। राजा हे दाई मने मन गुनत हे सियाराम, अउ मन में गुन के आज मंत्री ला कहे बर लगत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। कथे मंत्री, तें जा कौशलपुर, कौशलपुर के राजकुमार जेकर नांव हे केशव सिंह, ओला ये संदेश दे देबे, मैं अपन बेटी गंगा के हाथ ल ओकर हाथ में देवइया हों सियाराम। शुभ तिथि, शुभ मुहूर्त में मोर कांसीपुरी में बराती लेके आ जाही कथे सियाराम। राम राम सीताराम। हाँ महाराज, मैं अभी जात हों, संदेशा दे के आवत हों कथे सियाराम। राम राम सीताराम। ये दे संदेशा दे बर निकल गे सियाराम। समय हे तेन एती धीरे धीरे बीतत हे दाई। जेन बेटी गंगा के कोख ला 6 महीना होवत रहय, 6 ले 7 होगे, 7 ले 8 होगे, 8 ले 9 महीना हे तेन पूर्ण होगे कथे सियाराम। राम राम सीताराम। जइसे 9 महीना पूर्ण होय सियाराम, 10वां के छइयां लगे दाई। आज कांसीपुरी में बेटी के मड़वा हे तेन गड़त हे कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ जाना जाना हे राम, भवसागर ले पार। मोला जाना हे राम, जाना जाना हे राम, भवसागर ले पार। मोला जाना हे राम, तोर दया के छाँव मा रामा जिनगी हवय बिताना। भक्ति के तोर रंगनी मा रंग के फेर काहे घबराना। जाना जाना हे राम, भवसागर ले पार। मोला जाना हे राम, जाना जाना हे राम, भवसागर ले पार। मोला जाना हे राम, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके दौर मा जाना हे। महूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके दौर मा जाना हे। जाना जाना हे राम, भवसागर ले पार। मोला जाना हे राम, जाना जाना हे राम, भवसागर ले पार। मोला जाना हे राम, जाना जाना हे राम, भवसागर ले पार। मोला जाना हे राम। ये दे सियाराम, गंगा के शादी माड़ गे हे दाई। मंत्री कथे, महाराज, यहा समय ला देखे बर जात हो तो 4 बजे बर जावत हे, अउ 4 बजे के बेरा म अक्सर बराती मन आथे महाराज। अब मोला अइसे लागत हे सियाराम, बराती मन आ गे हे तइसे लागत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। काबर ओ डहर ल देखत हो महाराज, ते फटाका फूटत हे, बाजा घलो बाजत हे महाराज। अब बरतिया आवत तइसे लागत हे महाराज, ओ देख ले, आवत हे, आवत हे, आवत हे, वही दे, वही दे, वही दे, ओ दे, आवत हे, आवत हे, आवत हे, ये दे महाराज, वही दे, आवत हे, आवत हे, वहा दे, वहा दे, वहा दे। रामा भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया राम। रामा हो रामा हो रामा हो रामा हो रामा, भजो सिया राम। रामा हो रामा हो रामा हो रामा हो रामा, भजो सिया राम। सिया रामा भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया राम। सिया रामा भजो सिया रामा, भजो सिया रामा, भजो सिया राम। राम गाले रे राम गाले, राम गाले रे राम गाले। ये हे राम गाले गाले ते गाले ना, जीवन में मुक्ति बना ले। हे राम गाले गाले ते गाले ना, जीवन में मुक्ति बना ले। राम गाले रे राम गाले, राम गाले रे राम गाले। ये हे राम गाले गाले ते गाले ना, जीवन में मुक्ति बना ले। हे राम गाले गाले ते गाले ना, जीवन में मुक्ति बना ले। हे राम गाले गाले ते गाले ना, जीवन में मुक्ति बना ले। हे राम। ये दे सियाराम। बाजा वाला मन जोक कदर के बाजा बजाइस। तेती बेलबेलहा मंत्री वहा कैमरा धरे हे। फटाफट फोटो खींचत हे। हाँ, सबो झन के खींचबे, उंघात तेकरो खींचबे कथे सियाराम। अब देख, देख, कोन कोन उंघात ला देख ले रहे ना, ओकर फोटो बिल्कुल स्पष्ट आना चाहिए कथे सियाराम। फटाफट फोटो खींचत हे। ई तोहर मन के ला, तोहर मन के ये, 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 खींचत, खींचत, खींचत देख परथे। बरतिया म नानचुन नोनी आ रहे लोकड़ही, ओला देखिस त हकरहा खुश होगे, या गौकी, ओ हो, ए, तहूँ आए सिया, हाँ, ठीक हे, सुन ना, ए, एक फोटो प्लीज, I request एक फोटो, ले हाँ, बरोबर के खींच, या। तुम लोग खराब दिख रहे हो सियाराम, बगल हो जाओ, तुम लोग खराब दिख रहे हो कथे सियाराम। ए या, ले लिया, एक photo please, I request, smile please। हाथ देखत हो या ये कन, ये देखत हे सियाराम। फट ले फोटो खींच डरिस, ओ नोनी रहय, बाजा वाला मन के बाजा सुने रहय सियाराम, भारी खुश हो गे रहय। बाजा वाला तीर में जा का कथे, "ए गा भैया बाजा वाला हो, वो काय नोनी काय वो, का सुघर बजात हो भैया, तुंहर बाजा ल सुनों गा, मोला नाचे नाचे के मन करत भैया, लेन गा ओ वाला पाल बजा दो," कथे सियाराम। दफड़ा वाला रहय, गुदुम वाला ल कथे, कदे वाला ल कथे जी, कदे वाला ल वो, कदे वाला ल बजाबो कथे सियाराम। राम राम सीताराम। ओ नोनी कथे, ओ वाला ल गा, ओ वाला ल कथे सियाराम। राम राम सीताराम। गुदुम वाला रहय, दफड़ा वाला ल कथे, कदे वाला ल कथे जी, कदे वाला ल वो, कदे वाला ल बजाबो कथे सियाराम। राम राम सीताराम। ओ नोनी कथे, ओ वाला ल गा, ओ वाला ल कथे सियाराम। राम राम सीताराम। ओतना सुनिस नहीं, बाजा वाला मन के दिमाग खराब हो गे। कदे वाला ल बजाबो, का वाला लगा हो? हाँ, पठेना म लगा हो, देख डारबे ते कथे सियाराम। राम राम सीताराम। गाना के नाम नहीं बतास, वाला वाला लगा दे कथे सियाराम। राम राम सीताराम। नोनी घबरा गे, ओ कथे, ओ वाला कथों भैया, ओ का कहिथे गा? शेर बाजा कथे सियाराम। अरे दादा रे, ओहो, अरे दादा रे, शेर बाजा कथे सियाराम। राम राम सीताराम। अब तुमन शेर बाजा बजाहू नहीं भैया, तहन शेर बाजा में मैं नांगिन के डांस करहूं। अरे दादा रे, आहा, देख तो रे भाई, एकर बर शेर बाजा बजाबो दादा, ये नांगिन के डांस करही कथे सियाराम। राम राम सीताराम। अजी दफड़ा वाला, लफड़ा नी करना भाई, हमर बाजा में पचेड़क मन भारी प्रसन्न हे। त जी, इकर गांव में जतिक घर शादी होही, सब घर हमीच मन बजाबो कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ ए का हे? मोहरी वाला, ए मोहरी वाला, दे, दे दिया भैया, दे दिया। हमर बाजा में पचेड़क मन भारी प्रसन्न हे सियाराम। इकर गांव में जतिक घर शादी होही, सब घर हमीच मन बजाबो कथे सियाराम। राम राम सीताराम। त एक काम करके देख, तुंहर मोहरी बने फूंक के देख ले, पत्ती वत्ती अटके झन। आय, कइसे जी? ओहो, देखा, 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 बोल, देखा, देखा। चा फूंक। हाँ, हाँ, बाजत हे, बाजत हे, बाजत हे, वाह रे भाई। ठीक, अइसने बजाना हे कथे सियाराम। राम राम सीताराम। मोहरी वाला, मोहरी ल मुंह म टेका दिस अउ सुंदर गाना ला लगावत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। का गाना गात हे? राम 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 राम, राम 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 राम, राम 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 राम, राम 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 राम। रामा भजो रामा सिया, रामा भजो रामा सिया, रामा भजो राम। राम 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 राम, राम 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 राम, राम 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 राम, राम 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 राम। ये जो कदर के बाजा बजाइस, त एती दू झन अउ आ रहे नोनी मन ह, ओकर बाजा पसंद नइ आइस मन ला। ओमन कथे, "ए बाजा वाला हो, कइसे अइसने बजा दो, पिंडा के का?" जहाँ चेतकार के फटकहूँ, वहाँ कर फटकहूँ, कथे सियाराम। राम राम सीताराम। नाचबो कहि आहे त पाँव नइ उठत हे, बने बने बजाव नहीं। ओती कोती के महंगा म लगाय त ओकरे बरे का कथे सियाराम। राम राम सीताराम। बने बने बजाव नहीं तो पइसा ल काट देबो कथे सियाराम। राम राम सीताराम। ओतना ल सुनिस ना त फड़ा रो निशान मन दिमाग खराब हो गे। ए मोहरी बर कहाँ रे? यहाँ बठेना लगाव ते करबे ते हा। बने फूंक मत फूंकस नहीं। पत्ती लटक जथे, एती ओती गाना ल बजा देथे। बेइज्जती कराथे हमर मन के कथे सियाराम। राम राम सीताराम। तोर मोहरी बने फूंक। ये दे, भाई के दादा, फूंक रे भैया। ओहो, मोर दिमाग खराब हो गे। देखा, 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 देखा। चल फूंक, फूंक। हाँ, ठीक, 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 ठीक। अभी एक नंबर बजाया तूने कथे सियाराम। राम राम सीताराम। अइसने बजाना हे कथे सियाराम। राम राम। नोनी हो, तैयार हो जाओ। एक, दो, तीन। तुंहर लिए जोरदार गाना लगात हे मोहरी वाला। मोहरी ला मुंह में टेका दिस अउ सुंदर गाना ला लगावत हे, कथे सिया राम। राम राम सीताराम। का गाना गात हे? सरई सगोन के दाई मड़वा जमाई। सरई सगोन के दाई मड़वा जमाई। बाढ़े तोर बेटी के बिहाव, बाढ़े तोर बेटी के बिहाव। इहे मोर दाई सिया ला बिहावय राजा राम। इहे मोर दाई सिया ला बिहावय राजा राम। झूमर डारत दाई मड़वा छवाई दे। झूमर डारत दाई मड़वा छवाई दे। बाढ़े तोर बेटी के बिहाव, बाढ़े तोर बेटी के बिहाव। इहे मोर दाई सिया ला बिहावय राजा राम। इहे मोर दाई सिया ला बिहावय राजा राम। इहे मोर दाई सिया ला बिहावय राजा राम। हाँ, हाँ, भई गे, भई गे, हाँ, हाँ, भई गे, भई गे, भई गे जी। तुमन तो तुहन भी दुनों दे तो सिया राम। ओती दुल्हा दा मड़वा में चल रहे। तुम्हर किसने बजातेच रहू कथे सिया राम। राम राम सीताराम। हट, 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 हट। वाह, वाह, हो जी। दुल्हा राजा मड़वा में चल दे सिया राम। अउ हमन बिना फालतू ही करे से बजात हन कथे सिया राम। राम राम सीताराम। ठीक हे भैया, बाजा वाला हो, जोरदार बाजा बजा हो सिया राम। हक्कन हक्कन के बाजा हो, तो दोहन दोहन के खाहू कथे सिया राम। हाँ, हाँ, ये डहन भोजनालय डहन जाहू, हमर महाराज हे तेन हा बरतिया मन बर सुंदर भोजन के व्यवस्था करे हे सिया राम। उही डहन जाके हक्कन के खाहू कथे सिया राम। राम राम सीताराम। ये दे बाजा वाला, वह दे बाजा गाजा धर के सुंदर भोजनालय डहन बर जावत हे कथे सिया राम। राम राम सीताराम। या, तहूँ जात हस या? हाँ, अच्छा, अच्छा जाना, हकन के खाना, बिल्कुल दुबली पतली दिख रही हो कथे सिया राम। राम राम सीताराम। आई, वाह, टाटा, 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 बाय बाय, बाय बाय, टाटा, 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 हाँ, टाटा, टाटा। चल डाल, चल, चल, चल। टाटा फाटा कर, लगाथा पठेरा देखे बे। चल भागा, देखा रे, चल, चल भाग, चल, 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 भाग, चल, भाग, चल, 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 चल। ए महाराज, ए दे महाराज, लगिन के समय होथे, जल्दी से बिहाव करना हे कथे सिया राम। राम राम सीताराम। ठीक हे मंत्री, ते सुंदर दो वरमाला लेके आ। एक वरमाला मोर बेटी गंगा ला देबे, दूसरा वरमाला राजकुमार केशव सिंह ला दे दे कथे सिया राम। राम राम सीताराम। मंत्री हे तेन सुंदर दो वरमाला लेके आवत हे, एक वरमाला राजकुमार केशव सिंह ला देवत हे, दूसरा वरमाला गंगा ला देविस हे कथे सिया राम। राम राम सीताराम। आज राजा चंद्रसेन हे तेन बेटी गंगा ला समझावत हे, कथे बेटी गंगा, हमर कांसीपुरी में राजकुमार केशव सिंह हे तेन आज दूल्हा राजा बन के आहे बेटी, ओकर तीर में जाके तेहर ओकर गले में वरमाला डाल लेबे बेटी। ओला तेहर अपन पति परमेश्वर बना लेबे गंगा। जा बेटी ते जा कथे सिया राम। राम राम सीताराम। दाई ददा के दुलरिन बेटी हे सिया राम। धीरे धीरे चलत हे, राजकुमार के तीर में जाके राजकुमार के गले में वरमाला डाल दे। राजकुमार घलो गंगा के गले में वरमाला डाल दे। भगवान तोर लीला अपरंपार हे। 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 ये दे सिया राम। जयमाला शादी संपन्न होगे। आवन, अब सीधा आप मन ला ले चलो, सीधा बिदा के ओर कथे सिया राम। राम राम सीताराम। काहे गा, एक ठो मंडली बैठे हे, बहुत तुमन ला देखना हे कथे सिया राम। राम राम सीताराम। अब आवन सिया राम, आप मन ला ले चलो बिदा की ओर। राजकुमार केशव सिंह हे तेन आज राजा चंद्रसेन के तीर में जाके कथे, महाराज, हमर बिदा के समय होथे, हमला बिदा देते हो तो हम कौशलपुर बर जातेन, कथे सियाराम। राम राम सीताराम। जइसे बिदा के बात ला सुने सियाराम, आज राजा चंद्रसेन के आंख से आंसू निकल गे। सच बात हे सियाराम, जेन दाई हर अपन बाढ़े जवान बेटी के शादी करे होही सियाराम, जेन पिता हर अपन बाढ़े जवान बेटी के शादी करे होही दाई, बेटी के शादी हो तक अच्छा रथे सियाराम। जइसे बेटी के बिदा के बात आथे दाई, हर महतारी के आंख से आंसू निकल जाथे। वइसने ढंग ले राजा चंद्रसेन के आंख से आंसू निकलत हे। बेटी गंगा ला सीने से लगा के कथे, गंगा, बेटे, मोर भागा के बेटी गंगा, आज मैं तोला नानचुन ले पाल पोस के बड़े करेंव बेटी। मोर आंखी से कभी तोला ओझल होय बर नहीं दे रहेंव सियाराम। आज ते हर पहली बार मोर घर ला छोड़ के जात हस बेटे। तोर बिना मैं कइसे जीहूं गंगा? पिताजी, नहीं पिताजी, अइसन बात ते मोला मत बोलना पिताजी। तोला छोड़ के मैं कइसे जाहूं पिताजी? बेटी गंगा, बेटी ला तो पराया धन कथे मोर हीरा। एक नहीं एक दिन पिता के घर ला छोड़ के जाना पड़थे सियाराम। आज ते मोर घर ला छोड़ के जात हस बेटे। ये गंगा, आज ते मोला सगा बना दिया बेटे। गंगा, आज ते पौना हो गे बेटे। गंगा रे। गंगा रे। गंगा रे, गंगा रे, गंगा रे राम। धरती पवन मा, चमके गगन मा, धरती पवन मा, चमके गगन मा, जब तक सूरज चंदा रहे अमर तोर मांग के सेंदुर मोर मयारू गंगा। गंगा रे, गंगा रे, गंगा रे, गंगा रे, मोर आँखी के तारा गंगा। गंगा रे, मोर प्राण के धारा बेटे। राम, आज छोड़ के जात हस गंगा। गंगा रे राम। धरती पवन मा, चमके गगन मा, धरती पवन मा, चमके गगन मा, जब तक सूरज चंदा रहे अमर तोर मांग के सेंदुर मोर मयारू गंगा। गंगा रे राम, गंगा रे राम, गंगा रे, गंगा रे, गंगा रे राम, गंगा रे राम, गंगा रे, गंगा रे, गंगा रे, गंगा रे राम। बेटी गंगा। बेटी, आज ते मोर घर ला छोड़ के जात हस गंगा। ये पिता के बात याद रखबे मोर हीरा। पति के घर में तोला कतको दुख मिले मोर बेटी। पति के घर में तोला कतको तकलीफ मिले मोर गंगा। पति के घर ले ते जीते जी झन निकलबे मोर बेटी। पति के घर ले निकलही मोर हीरा। पति के घर ले निकलही तोर आरती। बेटी, पति के घर ले तोर अर्थी निकलही मोर हीरा। पर तैं जीते जी झन निकलबे गंगा। ये पिता के बात याद रखबे मोर बेटी। जा गंगा, जा बेटी, जा गंगा, तैं जा कथे सियाराम। राम राम सीताराम। राजा के आँख से दर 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 आंसू बहत हे सियाराम। गंगा तड़प तड़प के रोवत हे दाई, राजकुमार रहे। गंगा के तीर में जाके कथे, गंगा, तैं ना रो देवी, आज मैं वचन देत हों सियाराम, जे सुख तोर दाई ददा के घर में मिलत रहिस ना, ओ सुख ल मोर घर में दे के पूरा प्रयास करहूं। पर तैं ना रो देवी, चल गंगा, हमला जाय बर देरी होथे सियाराम। चल देवी तैं चल कथे सियाराम। राम राम सीताराम। राजकुमार रहे दाई, आज गंगा के हाथ ला पकड़ लीस। धीरे धीरे गंगा ला लेगत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम हो राम। राजकुमारी गंगा हे तेन राजकुमार के साथ में धीरे धीरे चलत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। अउ धीरे धीरे ये दे गंगा रामा चलन वो हर लागे हो राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम हो राम। राजकुमार के साथ में धीरे धीरे चलत रहे दाई। आज गंगा के कोख ला दसवा के छइयां हे तेन लगे हे कथे सियाराम। राम राम सीताराम। धीरे धीरे चलते चलते जइसे तेन सिया रस्ता में पहुंचे सियाराम, उही समय के बात हे, गंगा के साथ में घटना हे तेन घटत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। का घटना घटत हे सियाराम? अउ गंगा के ये दे दाई शरीर में रामा प्रसव के पीरा होवत हे राम, रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम हो राम, रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम हो राम। गंगा ला प्रसव के पीड़ा सताए बर लग गे सियाराम। गंगा कथे, स्वामी, आज मोर शरीर में अचानक दर्द करत हे स्वामी, ये दर्द ल मैं सहन नइ कर सकंव नाथ, मोला बचा ले स्वामी, मैं मर जाहूं नाथ, मोला बचा ले स्वामी। गंगा, आज तोर शरीर में कइसे दर्द करत हे गंगा, तैं बइठ जा देवी, आराम कर ले गंगा, हम थोड़ी देर बाद जाबो गंगा, तैं बइठ जा कथे सियाराम। राम राम सीताराम। गंगा ला बइठारे बर लगे दाई, आज गंगा प्रसव के पीड़ा में व्याकुल हे सियाराम। गंगा ला प्यास लगे बर लगे हे। गंगा कथे, स्वामी, मोला प्यास लगत हे नाथ, मोला पानी तो पिला दे स्वामी, पानी के बिना मोर गला सूखे बर जात हे, पानी के बिना मैं मर जाहूं स्वामी, पानी पिला दे नाथ, पानी पिला दे कथे सियाराम। राम राम सीताराम। राजकुमार कथे, गंगा, यह दिन से रस्ता में तैं मोला पानी मांगथस देवी, तोर लिए मैं कहां से पानी के व्यवस्था करंव? पर कोई बात नहीं, इधर किधर कहीं से भी पानी लेके आहूं देवी, पर ये जगह से हिलबे झन गंगा, ये जगह से हिलबे झन कथे सियाराम। राम राम सीताराम। राजकुमार हे तेन पानी के तलाश में निकल गे सियाराम। जइसे पानी के तलाश में निकले दाई, आज उही समय गंगा के साथ में अनहोनी घटना हे तेन घटत हे कथे सियाराम। राम राम सीताराम। का घटना घटत हे सियाराम? अउ गंगा के ये दे दाई कोख ले रामा, लइका ह जनम लेवत हे राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम हो राम। रामा भजो सिया राम हो रामा, रामा भजो सिया राम हो राम। ये दे सियाराम, आज गंगा हे तेन नारपुर समेत लइका ला जनम दे दिस कथे सियाराम। राम राम सीता। नानचुन लइका दाई, आज किलहर किलहर के रोवत हे सियाराम। उही जगह आज राजकुमार हे तेन पानी लेके पहुंचिस कथे सियाराम। राम राम सीताराम। जइसे पानी लेके पहुंचे सियाराम, ओ लइका के रोए के आवाज राजकुमार के कान में पड़े। राजकुमार देखे बर लगे। आज गंगा हे तेन नवजात शिशु ला जनम दे रहय सियाराम। राजकुमार के आंखी गुस्सा के मारे लाल हो गे। आज गंगा ला कथे, गंगा! वाह रे अभागी कुकर्मी लड़की, कहां से मुंह काला करके कहां के पाप अपन पेट में भरे हस? नहीं स्वामी, नहीं नाथ, मैं कोनो प्रकार के कोई कर्म नहीं करे हों स्वामी, मैं पवित्र हों नाथ। मोर ऊपर अतेक बड़े लांछन मत लगा न सो गंगा। वाह रे अभागी लड़की, ते कथस कि पाप नहीं करे हों, त कहां के पाप हे, जेन तोर पेट भीतरी आके हमा गे रिहिसे? अरे भगवान त मोर आँखी ला खोल दिस, नहीं त आज मोर जिंदगी ल ते हर तबाह कर देतेस। जा, इसी वक्त, इही जगह, आज मैं तोला पत्नी माने से इनकार करत हों, मोर नजर से दूर हो जाओ, दूर हो जाओ, दूर हो जाओ, दूर हो जाओ स्वामी। नहीं स्वामी, मोला छोड़ के ना जा सियाराम, आ जा जोड़े। जिनगी बिरथा हे राम, तोर बिना स्वामी मोर। आजा स्वामी। जिनगी बिरथा हे राम, तोर बिना धनी मोर जिनगी बिरथा हे राम, जिनगी बिरथा हे राम। तोर बिना स्वामी मोर जिनगी बिरथा हे राम, तोर बिना धनी मोर जिनगी बिरथा हे राम। आजा राम, आजा मालिक। आजा राम, आजा जोड़ी। आजा राम, आजा राम। सात भांवर सात जनम के बंधना राम, बीच मझधार म मालिक छोड़े मोला राम। आजा राम, आजा राम, हाथ जोड़ी। आजा राम। जीव बिना देह, ना नदी बिना वारी राम। तैसे ही नाथ पुरुष बिना नारी। आजा राम, आजा राम, आजा राम, आजा राम। गंगा रहे दाई, कलप कलप के पति देवता ला गोहार लगाइस। पर आज पति देवता हे तेन गंगा ला कुकर्मी लड़की कहिके बीच मझधार में छोड़ के चल दिस कथे सियाराम। राम राम सीताराम। एती मंत्री हे तेन घूमत घूमत उही गंगा के तीर में पहुंचिस कथे सियाराम। राम राम सीताराम। जैसे पहुंचे सियाराम, जाके देखे गंगा हे तेन नवजात शिशु ला जनम दे हे कथे सियाराम। राम राम सीताराम। मंत्री कथे, गंगा, वाह गंगा, मैं तो तोला अपन छोटी बहिनी की तरह मानत रहेंव रे चंडाली, पर ते कुकर्मी लड़की निकल गे हे। वाह रे भागिन, तोर जैसे लड़की ला दुनिया में जिए का अधिकार नहीं हे। अरे धिक्कार हे तोर जैसे बेटी ला।